आपगे हगे मोटे भाई ने तबरड़ी हूं खबीड़ परोन खत्म करन नान धोरों गे मों लुक्यो। पुलिस इने लारे दौड़न जालन आरोपी छोटूड़े भाई ने कियो गिरफ्तार। नमस्कार, राम राम, हूँ थारो देसी पत्रकार, देसी देख, बिगर ब्रेक, लाइक शेयर माथे अंगूठो टेक। वीडियो के मों थोने ओ जको पुलिस वालों के आगे एक मोटियार बैठो दिए, अण मोटियार आपगे हगे माँ जाए मोटे भाई ने तबरड़ी हूँ ना बाढ़ परीन बीने खत्म कर दीनो, एन बीहू पछे हैं ज्यूं बी जग्या मौके माथो नान धोरों गे मों लुक गयो, एन पुलिस इने 10-12 किलोमीटर पाड़ो धोरों गे मों होदन इने जालन दस्तयाब कियो, बीहू पछे हमें बी मुकदमे के मों इने गिरफ्तार कियो है। तो पूरो के मामलो है तो हूँ थोने बता दूं कि भाई 22 तारीख के रात को वीडियो के मों बैठो दिए थोने, ई आरोपी भाई को नाम किसना राम है, एन इंग एक मोटो भाई हो गुणेशा राम, ए दो ही आपके आंगणे के मों बैठा बंतल करे हा, जेड़े ओंगे थोड़ो टाइम पहला पिताजी राम कियो अन बोंगे बाहरी आले खर्चे ने ले परीन ओंगे आपस में कोई बहस होगी, एन बीहू पछे इन हागड़ी री आई इनका हैं ज्यूं ही ओ तासा कन उठ्यो जको कने तबरड़ी पड़ी, बा तबरड़ी ले परीन हैं ज्यूं ही नांग मोई ठोकी मोटूड़े भाई के, एन मोटूड़े भाई तो बी हागी जिग्या ही आंगणे मोई रोम कर दीनो, एन बीहू पछे ओ बी जिग्या हैं ज्यूं ही पगों माथे जोर दे परोन कूद्यो, बी जिग्या हूँ धोरों में जा परोन लुक गयो हो। हमाचार मिलिया जना बीजराड़ थाने वाली पुलिस अन चोटन का डिप्टी साहब अन बे हैंग ही मौके माथे पूग गया, एन बीहू पछे बी गणेशा राम की लाश ने चोटन सफाखाने की मुर्दा कोटड़ी के मों रखान पोस्टमार्टम करा परोन परिजनों ने अंतिम संस्कार हारू हूंप दीनी। एन बीहू पछे पुलिस वाली टीमों इन होदे ही इन धोरों गे मों 10-12 किलोमीटर पगे पगे लारे पाली पुलिस फिर परीन इने जालन के जो दस्तयाब कियो एन हमें ई मुकदमे मों बीने गिरफ्तार कियो है। तो हूँ थोने बता दूं कि भाई आ के काम आई री आवड़ी, एन बे इन जग्या री मों कया इने हाथों हाथ ही रोकड़ा रुपया मिल गया। एक तो आपके भाई ने के जो खत्म कर दीनो, एन खुद ही हमें जिंदगी भर जेल के मों हाड़ी, एन लारे इंग जका टाबर है, एन इंगी घर वाली इन हाथे इंगी जकी बूढ़ी माँ है, जकी इन पगों बई जई कोनी, बोंगो हमें कोई एक ही हाल है कोनी, न बोने कोई कमान देण वालो है। तो ई वीडियो ने घणो न घणो शेयर कर दो। अगर की नहीं कोई घर में छोटी मोटी बात हुवे न री आवे री, तो ई जग्या कदी कोई गलत कदम नी उठाणो। बी जग्या हूँ बोलो बोलो हिरक परोन आगो जान आधो घंटो बह जाणो, एन री उतरे जना पाछी न से हूँ घरे आ जाणो। इन कारणे अगर री के मों कदी कोई गलत कदम उठायो तो ए आगी नतीजा हो सके है। इन कारणे ई वीडियो ने घणो न घणो शेयर कर दो, ताकि गांव ढाणी में बैठूड़े हैंग ही मिनकों के हमाचार पूग जिए। एन इंग जको मोटूड़ो भाई हो गुणेशा राम, बिंगे तो घर वाली पहला ही के ज्यूं रोम कर दीनो, एन बिंगे टाबर स्वरूप कहीं हो कोनी, बो तो एकलो ही हो, एन बिने अण तबड़ी ठोक ना बाढ़ एन बिने बीती खत्म कर दीनो। खाली एक आपस के मों पइयों के लेन देन के ले परीन बोलचाल हुई, बिंगे मों इन री आई, इन री के मों आ पूरो के ज्यूं घटना कर दीनी। तो कितनी मोली हुई कि भाई खुद को परिवार ही बर्बाद होयो, पूरी गाड़ी के दाबो धकाड़ दीनो। तो ई वीडियो ने थे घणो न घणो शेयर कर दो, ताकि भले कोई देखी तो कि नहीं, अगर छोटी मोटी बात माथे री आई तो बे ई वीडियो ने देखी तो थोड़ी के ज्यूं हमें थकी खमत खानी हीक जी तो फायदे के मों रही।